मोर नाम चंचल महंत हरे। कौन से समाज से हो आप? मैं हर महंत समाज से। हाँ। अउ मैं छत्तीसगढ़िया हूँ। ये मोर लिए बहुत बड़े गर्व के बात है। बड़े विडंबना के बात है कि हमर छत्तीसगढ़ के अस्मिता के रैली हमन ला छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन निकालत हन, ओकर बावजूद भी हमर छत्तीसगढ़ के सरकार ह, शासन प्रशासन ह हमन के रैली ला ओमा सपोर्ट नहीं करिस हे, ओमा रोक लगा दिस हे। ये बहुत बड़े दुख के बात है हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के। हमन अपन हक अधिकार बर आज हमन मैदान में उतरे हन, महतारी के सम्मान में हमन उतरे हन, हमर अस्मिता ल बचाए बर उतरे हन, स्वाभिमान ल बचाए बर उतरे हन, लेकिन हमर सरकार ह, शासन प्रशासन ह हमन के साथ नहीं देवत हे। ये सबसे बड़े दुख की बात है। हमन देखा, अभी दमनकारी नीति चलत हे। अभी हमर जो सरकार चलत हे अभी वर्तमान में, ओकर दमनकारी नीति के कारण आज हमन छत्तीसगढ़िया भाई बहन बहुत त्रस्त हैं। चाहे वह जल जंगल जमीन ला लेके हो, चाहे हमर नदिया नरवा पुरखा के ओकर जो नाव हे ओकर साथ भी छेड़छाड़ होथे। तो हमन तो बहुत त्रस्त हन, तो आगे चल के हमर जो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे, ओमन अब जागरूक हो गए हैं और अपन हक अधिकार बर लड़त हे और लोकतांत्रिक ढंग से लड़त हे। और हमन चाहत हन कि हमर प्रशासन हा, हमर शासन प्रशासन हा हमर दुख तकलीफ ला सुने और ओला हल करे। जैसे आप बोलत हो नदिया तरिया के नाम बदले जावत हे कहिके, जब बदले गिस तब छत्तीसगढ़िया समाज के मन काबर आगू नहीं, तब काबर समाज के मन चुप्पे रहिन हे? आज 2 साल हो गए बदले बदले, जैसे कटोरा तालाब के बात करन, झूलेलाल सरोवर करे गए हे, 2 साल हो गए ओला बदले, तब काबर नहीं खड़े हो रहिन? अब अतना दिन के बाद, 2 साल के बाद छत्तीसगढ़िया समाज के मन जागत हे, विरोध करत हे, काबर? अब जागिन हे, अतका दिन ले तो एमन सोए रहिन हे हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन। अब जागिन हे अपन हक अधिकार लड़े बर, एमन समझिन हे कि हमर जो पुरखा के नाव धरे रहिन हे, भाई हमरो पुरखा के तो मान सम्मान हे ना। तो अब हमन जागिन हे, अब अपन हक अधिकार बर लड़त हे। छत्तीसगढ़ ला बचाए बर हमन ला जो भी करना पड़ही हम करबो, उग्र आंदोलन करे पड़ही करबो, और लोकतांत्रिक ढंग ले करबो। और हमन ला भरोसा है कि हमन के दुख तकलीफ ला सुने, उम्मीद है हमला कि हमला एकर समाधान करे हमर समस्या के। अउ मैं एक चीज अउ कहना चाहत हूँ कि हमर जो पुरखा मन के नाव है, ओमन के स्वाभिमान है, ओमन के अस्मिता है, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति है, सभ्यता है, बोली भाखा है, ओमा भी थोड़ा सा ध्यान देवय। और हमर छत्तीसगढ़ में रथे, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला राजकाज के भाषा बनाए और हमर सभ्यता ला भी मान सम्मान के दर्जा दे। काबर कि आज भी हमन छत्तीसगढ़ी बोली भाखा बोलथे और छत्तीसगढ़ी पहनावा ला देखथे त एमन ला मतलब तुच्छ श्रेणी में लेथे कि एमन तो एकदम गाय बछरू हे, एकदम से ऐसे करके एमन ला कुछ भी बोल देथे। एमन ला तो कुछ भी बोल दो, एमन सुन ली, छत्तीसगढ़िया उस समय एक वीडियो तको आए रहिस हे, जेमे एक व्यक्ति ह छत्तीसगढ़ी भाषा ला लोअर कास्ट के कहत रहिस, ओला लेके आप का कहू? लोअर कास्ट के भाषा कथे, ये ह सबसे बड़े हमन के जो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के आहत करत हे, ओमन के भावना ला, कि ये लोअर कास्ट के भाषा कैसे होइस? छत्तीसगढ़ में चुनाव होथे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा नहीं चलही, त का चलही? आज ओला लोअर कास्ट के भाषा बोले जाथे, अन्य देश में भी हमर लोअर कास्ट के भाषा बोले जाथे, त काबर हमन लड़ी नहीं अपन बोली भाखा बर? आज अगर ये शासन में, का बोलथे, राजकाज के भाषा रहतिस, त आज एमन हमन के भाषा ला लोअर कास्ट के भाषा नहीं बोलतिस। तो कहीं ना कहीं ये शासन प्रशासन के ही निकम्मापन ही है।